सिवान जिला के अखाड़ा नंबर 1 हवे हो। ओई ओरा महागांव के अखाड़ा नंबर 1 हवे हो। अरे सब अखाड़ा से आगे रहेला जीतेला हरदम। अरे सब अखाड़ा से आगे रहेला जीतेला हरदम। ओई सिवान जिला के अखाड़ा सिवान जिला के अखाड़ा नंबर 1 हवे हो। ओई ओरा महागांव के अखाड़ा नंबर 1 हवे हो। डीजे सोनू मोतिहारी चलल भावे अखाड़ा हो के खूबे हाला। केहू लाठी लेके केहू भाजत हवे भाला रे सब चलल भावे अखाड़ा हो के खूबे हाला। केहू लाठी लेके केहू भाजत हवे भाला। गाँव के लइकन सन के इहे मन हवे हो। गाँव के लइकन सन के इहे मन हवे हो। सिवान जिला के अखाड़ा सिवान जिला के अखाड़ा नंबर 1 हवे हो। ओई ओरा महागांव के अखाड़ा नंबर 1 हवे हो। डीजे सोनू मोतिहारी साउंड वाला भाई तनी वॉल्यूम बढ़ा द। भगती में गाना कोनो बढ़िया लगा द। हे हो साउंड वाला भाई तनी वॉल्यूम बढ़ा द। भगती में गाना कोनो बढ़िया लगा द। बीकी पंकज के गाना तो नाचे के मोहन पावे हो। अनमोल शीश के गाना तो नाचे के मोहन पावे हो। सिवान जिला के अखाड़ा सिवान जिला के अखाड़ा नंबर 1 बावे हो। ओई ओरा महागांव के अखाड़ा नंबर 1 बावे हो। हम संतोष पागल ना होइए।